पादमहं वन्दे वसामि वैकुण्ठे योगिनां हृदयेन च मद्भक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद। भुजैकमण्डनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं तदैव नन्दनन्दनं सुपेच्य गोच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकम् अनन्तरङ्गसागरं नमामि कृष्णनागरं कौरवलोचनं विशाललोचनं विदूतगोकुलोचनं नमामि पद्मलोचनं कराळेन्द्ररूदरं चिन्तामलोकसुन्दरं महेन्द्रपादधारणं नमामि कृष्णवारणं कदम्बसोमकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं राङ्गनैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सगोपया सनन्दया कृतकं स्वयंविदायकं नमामि गोपनायकं सदैव पादपङ्कजं अधीयमानसेनिजं सदानभक्तबालकं नमामि नन्दबालकं समस्तदोषशोषणं समस्तलोकभूषणं समस्तगोपबालकं नमामि नन्दलालसं त्रिभुवनावतारकं तवाब्धिकरुणधारकं यशोमती किशोरकं नमामि चित्रचोरकं दिगन्तकान्तवन्दिनं सदा सकालिसंविनं दिने दिने नवं नवं नमामि शरणसम्भवं गुणाकरं सुखाकरं कृपाकरं कृपापरं स्वस्तिशक्तिकन्दनं नमामि गोपनन्दनं नवीद गोपनागरं नवीद केलिलम्बडं नमामि मेघसुन्दरं तडितप्रभालसङ्कटं नमस्ते गोपमोहनं हृदं भुजैकमोदनं नमामि कुञ्जपद्यगं प्रसङ्गमानुशोभनं निकामकामदायकं कृगन्तचारुसारिकं रसालवेणुगायकं नमामि कुञ्जनायकं निरन्तगोपिकामनं अयोग्यकल्पशायिनं नमामि कुञ्जकानने प्रवद्यवन्निपायनं किशोरकान्तिरञ्जितं निरञ्जनं सुशोभितं गजेन्द्रमोक्षकारणं नमामि श्रीविहारणं तदा तदा यथा तथा तदैव कृष्णसत्यकथा मया सदैव गीयतां तथा कृपाविधीयतां प्रमाणिकास्तकुदयं जपद्दीप्तया पुमान् भवेशु नन्दनन्दने भवे भवे भक्तिमान् भवेशु नन्द।